चंदन आर्यन मूवीज। सुनो हो बाबा से बदला गाड़ी हो बाबा सुनो हो बाबा से बदला गाड़ी अपने बैठे छा पहाड़ी हो अपने बैठे छा पहाड़ी हो आहो बसहा सवारी भगेला पुराना लाला न मारुति गाड़ी हो आ बसहा सवारी भगेला पुराना लाला न मारुति गाड़ी हो बोला बोला बाबा बैजनाथ की डीजे गोविंद बिहार, डीजे गोविंद लाला न बिहार। मारुति गाड़ी हो छोरा हो बाबा ई जंगल झाड़ी चल बना देब महल अटारी चल बना देब महल अटारी अच्छा बाबा हमर परीक्षा पूरा कदम इहा चाहू सूट बूट पहिर का बाबा सूट बूट पहिर का बाबा निकल बजब बहरी निकल बजब बहरी आहो बसहा सवारी भोगेला पुराना लाला न मारुति गाड़ी हो आ बसहा सवारी भोगेला पुराना लाला न मारुति गाड़ी हो बोला बोला देवघर वाले बाबा की। डीजे गोविंद बिहार, डीजे गोविंद लाला न बिहार। मारुति गाड़ी हो चंदन आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो बकौर सुपौल। सुना हो बाबा ई टेंशन छे भारी तोरे पति कल दुनिया ई तारी तोरे पति कल दुनिया ई तारी सावन में घुमा बाबा सबके संगिया सोभे चौरा के जगाई त बगिया कहै छ चंचल सुनो हो बाबा कहै छ रूडू सुनो हो बाबा आइला राइटर रितेश दुआरी हो आइला राइटर रसीला दुआरी हो आहो बसहा सवारी भोगेला पुराना लाला न मारुति गाड़ी हो आ बसहा सवारी भोगेला पुराना लाला न मारुति गाड़ी हो चंदन आर्यन रिकॉर्डिंग स्टूडियो बकौर सुपौल।